जय जोहार लइका अउ सियान, मैं आपके घुमैया मितान। तो आज आए हंव वो स्थान, बूढ़ा देव उद्यान हे जेकर नाम। तो संगवारी हो, ये जगह हवे बालोद मा, जे बूढ़ा देव तालाब हे ना बालोद मा, वहीं हवे ये स्थान ह। तो आप मन अगर बालोद के होहू तो एकर बारे में जानत हो, लेकिन बालोद के आसपास के होहू तो शायद नहीं जानत हो। अगर जानत भी हो तो ये जो नज़ारा हमन आप ला दिखावत हन, ये वाला ये नज़ारा आप मन नहीं देखो, काबर कि ये जो नज़ारा है ये आप मन तभी देख सकहू जब आप शाम के समय या फिर रात में आहू तभे। तो अगर आप मन ह जैसे आवत होहू तो केवल और केवल दिन में आत हो तो ये दृश्य आप ला देखे ल नहीं मिलत हो। तो हमन संगवारी हो ये वीडियो के माध्यम से आप मन ला जो बूढ़ा देव उद्यान है ओकर हमन ह पूरा दृश्य दिखाए के प्रयास करबो संगवारी हो। तो ये वीडियो में बने रहो। अउ आप मन देख सकत हो काफ़ी सुंदर लाइटिंग व्यवस्था हे, जेकर सेती ये जो बूढ़ा देव तालाब हे, जेन ला बूढ़ा देव उद्यान के नाम दिस हे, वो काफ़ी सुंदर दिखत हे। तो संगवारी हो, चलो आप मन ला हमन ह ये वीडियो मा बूढ़ा देव उद्यान हे, ओकर दृश्य हमन दिखाए के प्रयास करबो। तो संगवारी हो, ये वीडियो मा बने रहो और वीडियो ला आखिरी तक के देखो, ताकि ये बूढ़ा देव उद्यान हे, ओला आप पूरा घर बैठे देख सकते हो। काबर कि अगर बालोद के हो तो आप यहाँ के आके देख सकते हो, लेकिन अगर आसपास कहीं से हो तो आप मन ह ये वीडियो के माध्यम से येला देख लो। तो संगवारी हो, चलथन हमन ह और आप ला बूढ़ा देव उद्यान दिखाए के प्रयास करथन। तो आप मन ये देख सकत हो कितना सुंदर लगत हे। यहाँ से आप जा सकत हो श्री शिव वाटिका। तो चलो आप मन ला हमन यही से ही ले जाके दिखाए के प्रयास करथन संगवारी हो। तो देखो, ये मा अभी झरना शुरू नहीं हो है, लेकिन अगर झरना शुरू हो जाए ओकर बाद फिर ये वो काफ़ी सुंदर दिखे संगवारी हो। तो उद्यान में हमन चलो प्रवेश करथन संगवारी हो। तो ये देखो, यहाँ काफ़ी सारा पूरा पौधा है और लाइटिंग के काफ़ी सुंदर व्यवस्था किए गए हैं और यहाँ आके आप बैठ के भी समय व्यतीत कर सकते हो। तो बैठे के भी अच्छा सुविधा यहाँ हावे। रात के समय में आके आप यहाँ टहल भी सकथो, घूम फिर सकथो। तो ये देखो, काफ़ी सुंदर और सुकून भरे यहाँ के वातावरण हावे, काफ़ी शांत वातावरण है। तो आप यहाँ आओ अपन फैमिली वाले के साथ, दोस्त मन साथ, और यहाँ आके बढ़िया शांति के जो पल है, ओला व्यतीत करे के प्रयास करो संगवारी हो। तो काफ़ी बढ़िया प्रयास है जो ये जो तालाब ला सौंदर्यीकरण करना है, ओकर लिए काफ़ी अच्छा प्रयास किए गए हैं, काफ़ी सुंदर भी लगत है। तो आप मन देख सकत हो कि यहाँ जो लइका मन के खेल कूद करे बर भी यहाँ झूला है और फिसल पट्टी है, ये सब की व्यवस्था यहाँ किए गए हैं। तो देख सकत हो आप मन ह, तो आप मन यहाँ अपन लइका मन ला लेके आके यहाँ भी टहला घुमा फिरा सकथो। तो ये देखो आप मन ह। तो संगवारी हो, यहाँ ये जो तालाब है, वहाँ भी काफ़ी मछली वगैरह हावे। तो देख सकत हो एक मछली, ये देखो, मछली हरे कि सांप, हमन ला समझ नहीं आत हे। ये सांप, शायद सांप हरे, इसे लगथे संगवारी हो। देख, वीडियो में एकदम क्लियर नहीं आत हे, लेकिन आप देख सकत हो कि हाँ, काफ़ी बड़े बड़े सांप भी है ये तालाब में। तो फिर देख के रहो, पानी वगैरह में जाए के प्रयास झन करहू। काबर कि यहाँ काफ़ी बड़े बड़े आप मन ला दिखाए हन सांप भी यहाँ हवे। तो संगवारी हो, देख सकत हो आप मन ला बैठे बर काफ़ी अच्छा व्यवस्था किए गए हे और काफ़ी सुंदर नज़ारा आप मन ला यहाँ बैठ के देखे ला मिलही। तो जरूर आप बालोद के भी हो या फिर बाहर से हो, तो यहाँ जब भी अगर रात के समय अगर यहाँ रहना होथे, रुकना होथे, तो आप जरूर यहाँ आके ये जो सुंदर दृश्य है ओकर आनंद लो और ये जो सुकून के पल है ओला यहाँ बैठ के मस्त से बिताओ। अपन यार दोस्त के साथ आ जाओ या फिर घर परिवार के साथ भी अगर बालोद आए होहू या फिर बालोद के होहू, तो अपन जो नान नान लइका है ओकर मन साथ आके यहाँ जो झूला है ओमे ओमन ला खिला सकथो और ओकर मन साथ बढ़िया मस्त से समय बिता सकथो। तो ये जो काफ़ी बढ़िया सुंदर से ये जो बूढ़ादेव उद्यान है ओमे आके समय बिता सकथो संगवारी हो। बूढ़ादेव उद्यान कैसे लगिस, का आपके भी मन होइस यहाँ आए के कि नहीं, वो कमेंट में जरूर बताओ संगवारी हो। और ऐसने वीडियो देखे बर जो बालोद के आसपास एरिया है, बालोद के है, वो वीडियो देखे बर हमर चैनल ला सब्सक्राइब कर लू, और इंस्टा मा हो तो हमर चैनल ला फॉलो कर लू संगवारी हो ना।